बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं कामरान खान और आप देख रहे हैं MZS प्रॉपर्टी यूट्यूब व्लॉग। खुशामदीद कहता हूं आपको, अदाबस। आज का जो टॉपिक है वो है कि सोसाइटी की ऑफर को अवेल करते हुए फौरी घर बनाना हमारे लिए फ़ायदा मंद हो सकता है या नुकसानदेह हो सकता है। ये आप तमाम लोग जो नई सोसाइटी में इन्वेस्टमेंट कर रहे हैं, आपके लिए इंतहाई अहम मशवरे और मुफीद मशवरे और मेरे तजर्बे पे मबनी कुछ चीज़ें जो आपके साथ शेयर कर रहा हूँ। तो आपसे गुजारिश है कि आपने इस वीडियो को मुकम्मल देखना है, और दूसरी बात हमारे चैनल को सब्सक्राइब करना है, और तीसरी बात कि अगर आपको ये वीडियो पसंद आई है इसे लाइक भी करें और अपने दोस्तों के साथ व्हाट्सएप पे शेयर भी करें ताकि वो भी इन नुकसानात से बचें। आगे चलते हैं आज के टॉपिक की तरफ। आज का टॉपिक बड़ा दिलचस्प है। वो ये है कि हम मुख्तलिफ सोसाइटीज़ देख रहे हैं कि वो आपको डेवलपमेंट में छूट भी दे रही हैं, लेकिन वो ये कह रही हैं कि हम अपने विलास क्लाइंट्स के लिए बना रहे हैं और आप भी फौरी आएँ और आके अपने घर बनाएं। अगर आप घर बनाएंगे तो हम आपको 50% डेवलपमेंट में छूट देंगे, 30% देंगे, और बाद सोसाइटीज़ लोकल तो ऐसी हैं वो कहती है कि 100% डेवलपमेंट छूट होगी, आपके घर बनाएं। हमने ये तजर्बा अलारम सिटी में किया और वो तजर्बा आज हम आपसे शेयर करने जा रहे हैं। जैसा कि आप जानते हैं कि अलारम सिटी शहर के करीब तरीन और पुरानी सोसाइटीज़ में से एक सोसाइटी है। उम्र की बात करें तो तकरीबन 25 से 26 साल इसकी उम्र है, यानी कि अब ये जोबन पे है। 2004 में जब अलारमेन ब्लॉक में मकान बना के फरोख्त किए जा रहे थे तो उस वक्त सोसाइटी ने वो घर 8 लाख रुपए का फरोख्त किया। 2004 से लेके 2015 तक इन घरों के साथ कुछ ये हुआ कि 2004 में जो घर बुक किए गए 2008 में सोसाइटी ने हवाला किए, लेकिन 2015-2016 तक इनमें आबादी करना मुमकिन नहीं थी। हुआ कुछ यूं कि जिन लोगों ने इब्तदा में ये घर बनाए थे सोसाइटी की ऑफर के मुताबिक या खरीदे थे, उन लोगों ने ये घर अगर 8 लाख रुपए में खरीदा तो 7 लाख, 6 लाख, 5 लाख या फिर 9 लाख, 10 लाख रुपए का वो लोग ये घर फरोख्त करके फरार हो गए थे। उसकी कुछ वजूहात थी, आए उन वजूहात को डिस्कस करते हैं। पहली वजह यह थी कि ये सोसाइटी सदर से राउंड अबाउट 15 किलोमीटर दूर थी, और जो ही कमालाबाद चौक क्रॉस करके लोग कासम बेस के पास पहुंचते थे तो यहाँ से आगे सारा वीराना था। तो फिर लोग परेशान हो जाते और ये कहते कि ये वीराना तो तकरीबन 25-30 साल में जाके शहर बनेगा। चक्री रोड का जो रोड था वो बहुत ज़्यादा छोटा था, वन वे था, और वन वे से भी बहुत ज़्यादा छोटा था। आए रोज़ हादसात भी होते थे, और रात 6 बजे के बाद लोग इस एरिए का सफ़र भी नहीं करते थे। लिहाजा हुआ यूँ कि वो जिन लोगों ने वो घर बनाए थे या सोसाइटी से ख़रीदे थे यहाँ आबाद रहने के लिए, तो उनके साथ एक अलमिया हो गया कि वो कुछ दिन आके यहाँ पे रहे। जब उन्होंने देखा कि वो शहर से तकरीबन 16 किलोमीटर दूर हो गए, उनके बच्चों के स्कूल तकरीबन 10 किलोमीटर दूर चले गए, उनका बाजार तकरीबन 10 किलोमीटर दूर चला गया, उनके जो मतलब हॉस्पिटल था वो 16 किलोमीटर दूर चला गया, उनकी जो बाकी नेसेसरीज ऑफ लाइफ उन्होंने खरीदनी थी वो 16 किलोमीटर दूर चली गई हैं। तो वो लोग जो शहर में सिर्फ 50,000 रुपया या 30,000 रुपये महीना पे गुजारा करते थे, वो जब यहाँ पहुँचे तो वो वही खर्चा उसी फैमिली का अपने घर में, बजाय वहाँ किराए में बैठ के 50,000 में गुजारा करते थे, यहाँ अपने घर में उनका बजट 80 से 90,000 को इंक्रीज हो गया था। क्योंकि डॉक्टर के पास जाना फ्यूल मांगता था, गाड़ी मांगता था, बच्चों को स्कूल पहुंचाना फ्यूल और गाड़ी मांगता था, डॉक्टर के पास पहुंचना फ्यूल और गाड़ी मांगता था, वक्त मांगता था। लिहाजा ये सारी चीज़ें वो जो रिस्पॉन्सिबल पर्सन ऑफ द फैमिली था उसको अब ज़्यादा वक्त भी चाहिए था फैमिली के लिए। उसके घर में अगर कोई मेहमान आए या फिर ना आए, उसने बर वक्त भी घर पहुंचना था। ये सारे मसाइल ऐसे थे कि इनकी बिना पर वो लोग ये घर औने पौने में फरोख्त करके यहाँ से फरार हो गए। अब कुछ आगे सोसाइटीज़ में तो सारी सोसाइटीज़ में ही, जैसे आपको कहा कि हम सारी सोसाइटीज़ में ही काम करते हैं,
اب MZS مارکیٹنگ نیٹ ورک کیپٹل اسمارٹ سٹی میں بھی کام کر رہا ہے, بلو ورلڈ سٹی میں بھی کام کر رہا ہے, عبداللہ ورلڈ سٹی میں بھی کام کر رہا ہے, مویدہ سٹی میں بھی کام کر رہا ہے. لیکن بات اس طرح سے ہے کہ مشورہ جو ہمارے پاس ہوتا ہے, ریئل اسٹیٹ ایکسپرٹ کے پاس ہوتا ہے, وہ اللہ پاک کی امانت اور نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سنت ہوتا ہے. اور ہمارا رزق اور حلال یا حرام مشورہ دینے یا عمل کرنے پہ نہیں ہوتا, نیت سے حلال یا حرام ہو جاتا ہے. جیسا کہ آپ جانتے ہیں حدیث مبارک بھی ہے کہ انما الاعمال بالنیت. ہم جب کسی بھی کلائنٹ ہمارے آفس پہنچتا ہے, وہ ہم سے مشورہ مانگتا ہے, تو ہم مشورہ اپنے پیٹ کی خاطر, اس کے نقصان کی خاطر دیں گے, تو وہاں نیت جب کریں گے تبھی ہمارا رزق حرام ہونا شروع ہو جائے گا. لہذا یہ میری مجبوری ہے کہ میں آپ تمام کلائنٹ کو باوجود اس کے کہ میں کام کرتا ہوں لیکن صاف سچی اور کھری بات بتاؤں. کیونکہ میں صبح 9 بجے آفس پہنچ کر رات کو 3 بجے سو کر بھی اگر حلال کا لقمہ گھر نہیں لے جاتا اور بچوں کو نہیں کھلاتا تو پھر یہ ایک بڑا المیہ ہے. میں تمام سوسائٹیز میں کام کرتا ہوں, لیکن کچھ چیزیں جو ہیں وہ وقت کے پہلے جو آپ کریں گے ان کے بارے میں میرے مشورے آپ کو وقتاً فوقتاً ملتے رہیں گے. اور مجھے یہ بھی پتا ہے کہ سوسائٹیز کے جو لوگ ہیں, جو ڈیلر ہیں, ان کے پروفائل سے مجھے گالیاں بھی ملتی رہیں گی. بہرحال اینی وے میں اپنے کسٹمر کے لیے بات کر رہا ہوں. ابھی کچھ بلو ورلڈ سٹی, عبداللہ سٹی, کیپٹل اسمارٹ سٹی سمیت بڑی بڑی سوسائٹیز میں آفر چل رہی ہیں کہ فوری آئیں, گھر بنائیں, اتنے % ڈیولپمنٹ میں آپ ریلیکسیشن لے لیں. بات یہ ہے کہ جب آپ پلاٹ خریدتے, پلاٹ خریدنے یعنی کہ پلاٹ بک کروانے سے لے کے پلاٹ مکمل کروانے تک کا کم از کم کا آپ کا جو عرصہ ہوتا ہے وہ 3 سے 4 سال کا ہوتا ہے. اس کے بعد وہاں پہ جب 4 سال آپ ایک چیز کو رکھ چکے ہوتے ہیں تو میکسیمم 80% انویسٹر ایسے ہوتے ہیں کہ 4 سال کے بعد اس پلاٹ سے اپنا پیسہ نکالتے ہیں اور اگلی سوسائٹی کی طرف ٹریول کرتے ہیں یا اسی سوسائٹی کے اگلے بلاک کی طرف ٹریول کرتے ہیں. یہ پلاٹ راؤنڈ اباؤٹ 8 سے 10 سال تک مختلف انویسٹرز کے ہاتھوں میں کھیلتا ہے. اور جو پلاٹ کی مالیت 40 لاکھ 30 لاکھ 50 لاکھ سے شروع ہوتی ہے, یہی وہ انویسٹر ہوتے ہیں جو 1 کروڑ 1.5 کروڑ روپے تک اسے پہنچاتے ہیں. اور یہ 8 سے 10 سال کی گیم کھیلنے کے بعد یہ تمام انویسٹرز اس پلاٹ کے اوپر اینڈ یوزر کو لے کے آتے ہیں. یعنی کہ کروڑوں روپے مختلف انویسٹرز کما کر اس کے بعد اینڈ یوزر تک یہ پلاٹ جو 36 سے 40 لاکھ روپے کا ہوتا ہے تقریباً 1.5 سے 2 کروڑ یا 2.5 کروڑ روپے کا پہنچاتے ہیں. یہ سارا پروسیس آپ کو اگر علم نہیں ہے اور آپ فوری اپنے پلاٹ کے اوپر کنسیشن لے کے ڈیولپمنٹ میں گھر بنا لیتے ہیں تو آپ بھی اسی انویسٹر مافیا جو ہوتا ہے اس کا شکار ہو جاتے ہیں. اور آپ کے ساتھ بھی یہی گیم ہوتی ہے کہ جو سوسائٹی آپ کو بڑی تیزی سے پیسے لگوا کے آپ کا گھر بنوا رہی ہوتی ہے, اسی کے جو ٹاپ کلاس کے انویسٹرز ہوتے ہیں وہ اس کے بعد 100 قسم کے ہیلے بانے کر کے وہی گھر آپ کا اونے پونے میں خرید کے آگے 2-4 لاکھ روپیہ نکال کے آگے 2-4 لاکھ روپیہ نکال کے خرید و فروخت کر رہے ہوتے ہیں, جیسا کہ ہمارا الارم سٹی کا تجربہ ہے اور ادھر دوسری نزدیک ترین سوسائٹیز جو اب آباد ہو چکی ہیں ان کا تجربہ ہے. یعنی کہ ابھی تک سوسائٹی کے اندر 100% آبادی نہیں ہے, 100 200 400 گھر بن جاتے ہیں, یہاں اندر پوری سہولیات موجود نہیں ہوتی. پھر آپ کو سہولیات ڈاکٹر, اپنا ٹیلر, اپنا مطلب جنرل سٹور, فزیشین, سرجن, سب کچھ یہ جب ٹویٹر سب کچھ تلاش کرنے کے لیے اسی شہر کی آبادی کا محتاج ہونا پڑتا ہے. پہلے تو سوسائٹیز اور انویسٹرز آپ کو بڑے بڑے مشورے دیتے ہیں, بڑے بڑے خواب دکھاتے ہیں, لیکن جب آپ پھنس جاتے ہیں اور گھر بنا لیتے ہیں تو اس وقت اس سوسائٹی میں رینٹ کی ویلیو بھی 200-400 گھروں میں اتنی نہیں ہوتی جتنی آپ کو پہلے سوسائٹی یا انویسٹرز یا ڈیلرز مطلب دکھا رہے ہوتے. لہذا ریئل اسٹیٹ میں انویسٹ کرنے میں وقت سے پہلے بھاگنے والا بھی ہمیشہ نقصان میں رہتا ہے. یہ ایک ایسا بزنس ہے. وقت کے پیچھے بھاگنے والا بھی انتہائی نقصان میں رہتا ہے اور وقت کے ساتھ بھاگنے والا ہی پروفٹ میں رہتا ہے. اور وہ لوگ جو وقت سے پہلے سوسائٹی کی آفر کے مطابق یا پھر انویسٹر کی لالچ کے مطابق یا ڈیلر کی لالچ سے گھر بناتے ہیں وہ اپنا نقصان کر کے وہاں سے چلے جاتے ہیں, اپنا گھر اونے پونے میں بیچ جاتے ہیں. اگر وہ ان کا اسی طرح پلاٹ ہی ہوتا تو ان کا فائدہ یہ ہوتا کہ وہ بڑے عرصے تک اسے روک سکتے
اور وہ करोड़ 1.5 करोड़ रुपए की गेम तक रोक के उसे फिर बेचते। लेकिन घर है, क्योंकि पैसा भी फंस गया है, अगली सोसाइटी की तरफ भी ट्रैवल करना है। अभी अल-फतेह ब्लॉक में कुछ ऐसे घर मौजूद हैं कि जो स्ट्रक्चर आपको सिर्फ और सिर्फ 25 लाख रुपए का मिल रहा है, किस्तों के पैसे आपने खुद देने हैं, क्योंकि वहां पे ठेकेदार इन्वेस्टर्स फंसे हुए हैं। इसी तरह आप तमाम लोगों से मैं रिक्वेस्ट करूंगा कि आप इन ऑफर्स को जरूर अवेल करें, लेकिन जहां आपको 10%, 12%, 5%, 7% इंस्टॉलमेंट की ऑफर है, जब ज्यादा पैसे जमा करने की, जल्दी जल्दी अपने प्लॉट को पे ऑफ करके उसके ऊपर पोजीशन हासिल करें, लेकिन आगे वक्त से पहले मत भागें। जब वक्त से पहले आप भागेंगे रियल एस्टेट में तो अपना बड़ा सारा नुकसान करके बैठ जाएंगे। वक्त के पीछे भी ना भागें, फिर भी आप रियल एस्टेट की मार्केट को कभी भी नहीं पहुंच सकेंगे। वक्त के साथ साथ भागना है, इंतजार करना है, सब्र करना है। रियल एस्टेट में आप जब भी इन्वेस्ट करें तो 3 चीजें इन्वेस्ट करनी है, एक पैसा, दूसरा वक्त और तीसरा सब्र, इस्तकामत। ये 3 चीजें आप इन्वेस्ट करेंगे, लालच में नहीं आएंगे, लोगों के मशवरों पे नहीं जाएंगे, तो इंशाल्लाह आप जरूर प्रॉफिट उठाएंगे। आपको मेरी वीडियो कैसे लगी, मैं लाइव आता हूं, वो लाइव ट्रांसमिशन कैसे लगी, आपको मेरे मशवरे कैसे लगे, मैं कैसा काम कर रहा हूं, अच्छा या बुरा, आप मुझे जरूर बताया करें। और मुझे काम करने में मजीद बेहतरी क्या है, मजीद बेहतरी की क्या गुंजाइश है, ये भी बताया करें, क्योंकि आप ही मेरी फैमिली हैं, आप ही मेरे दोस्त हैं, आप ही मेरे भाई हैं, क्योंकि ज़्यादा वक्त मैं आपके साथ गुजारता हूँ। अगर मेरी ज़ात में कोई खामी है और आप वो निकालते नहीं हैं तो ये मेरा आपसे गिला है। इसी के साथ मुझे कामरान खान को इजाज़त दीजिए, अगली वीडियो में ज़रूर मुलाकात होगी। अपने दोस्तों, रिश्तेदारों, इर्द गिर्द के लोगों का ढेर सारा ख्याल रखिए।